अच्छा भैया, आज दुनिया के रीत देख के एक गीत हमरा गावे के पड़त है। एगो भक्त वो भगवान से कहता कि प्रभु रर बनावल दुनिया कैसन रहे आज कैसन हो गई, तनी पर ध्यान देवे के बाद ऐ मालिक तहरा दुनिया के, हे भगवन तुहरा दुनिया के, मत पूछ कैसन हाली भइल हाली भइल। यहाँ संत भिखारी बन के घूमे, यहाँ संत भिखारी बन के घूमे, चोरवा माला माली भइल माली भइल। देखिए आज के दौर में कैसन लोग के गुजारा हुआ, कैसन लोग के बोलबाला बा। जे झूठी बोले ज्ञानी बा, हेनु काटत जानी बा। सीता तो उपासे सुते घर में, सीता तो उपासे सुते घर में, सुपने की आखा के लाली भइल लाली भइल।
ए भजन के अंतिम भाव बा। देखी पाँव पुजाता चोरन के पूछत बा कम जोरन के। देखी पाँव पुजाता चोरन के पूछत बा कम जोरन के। अब मुकेश महेश जी का करी हैं, अब दिलीप मुकेश जी का करी हैं। जब राम भक्ति दलाली भई हे भगवन तुहारा दुनिया के मत पूछ कैसन हाली भई ए मालिक तुहारा दुनिया के मत पूछ कैसन हाली भई। यहाँ संत भिखारी बन के घूमे, यहाँ संत भिखारी बन के घूमे। चोरवा माली भई ए मन तुहारा दुनिया के मत पूछ कैसन